मैं आप मन ला अपन कलेक्शन दिखात हूँ। त बैगी के मैं सब कलर ला डरे हूँ। ये एक पीला है और एक व्हाइट है। तो ये मोर ये हो गए। मैं पहनथे लॉन्ग शूज वाला। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, मन के स्वागत है मोर नए व्लॉग में। अभी सो के उठे ना और सुबह के नाश्ता करता। नाश्ता में बने हवय आलू पराठा और ये सॉस हवय, ये मिर्ची। आम के चटनी नहीं बनाते जो कच्चा आम रहिस तेकर पीस के पक गे, ओमा ज्यादा मजा आती। एक कन अउ डाल दे सॉस में। तो वैसे मैं खाओं नहीं ज्यादा, खाता हूँ ठीक लगथे, बाकी ये चटनी में ट्राई देखथन। पापा देखत हमरे वीडियो देखत कॉमेडी वाला। ए मन करत हे खाना बनाए के तैयारी, काबर कि मोर भाई लाए हवय अभी बकरा। मैं किथंव बकरा वकरा मत लाए कर, चिकन अच्छा लगथे। चिकन हा, मछली हा, मछली बड़े वाला, बिना कांटा वाला जो खाथन। ये बकरा ल धर के आ जाथे, पता नहीं। बकरा महंगा भी मिलथे और मोला उतना मजा नहीं आए जितना चिकन अच्छा लगथे। तो पापा और ये मन ला बकरा पसंद नहीं, हमला तो चिकन ज्यादा अच्छा लगथे भैया। ना माँ, तोला का अच्छा लगथे हो? मछली। कुछ तोला? हमन सब खाथन। का अच्छा लगथे? सब, सब मिक्स, एक एक दिन। परसों मछली, ओकर पहली मुर्गा, आज बकरा। अउ घोंघी ओंघी भी ला लेबे। नहीं, नहीं। हाँ, ना। केकड़ा, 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 घोंघी, जानवर बन जाए पूरे। तो मैं ट्रिमर से का करें पता है, दाढ़ी वाढ़ी बना, दाढ़ी वाढ़ी बनाथों अच्छे। अभी एला ना हल्का, मतलब एला त कटवा के आ गया हूँ मैं, लेकिन अतना ला अउ ट्रिम करे हूँ, ये थोड़ा बढ़ गे रहिसे, तेला हल्का हल्का ट्रिमर में ट्रिम कर दे हूँ, बराबर से पूरा अत्तल सेट करे हूँ ना मैं। ये देखो अतना ल मैं करे हूँ, काबर कि इतना है ना, अतने बराबर रहिसे। त मोला ना थोड़ा सकल भरे भरे लगतिस, ऊपर के बाल छोटे, एतिक बड़े, त भोंदू टाइप के लगतिस, त अतना ल काटे हूँ ना, त अब थोड़ा सा अच्छा दिखत देखो। मतलब एला 4-5 दिन पहले अउ काटे रहे हूँ, एला अउ रिफ्रेश करके अउ काट देव। मैं ना, मोर आदत ऐसे कि एक हफ्ता पहले ही बाल कटा के आया हूँ। बाल कटाए आए के बाद तुरंत घर में आधा घंटा बाद अउ काटथों मैं। कतनो अच्छा कटवा लो वहाँ से आए के बाद एती छोटे करहा, नहीं तेती छोटे करहा, ऐसे आईना में एक ठो आईना धरता हूँ ऐसे, और ऐसे आईना के पीछे देखता हूँ, और ऐसे ऐसे काटता हूँ। तो ये अभी सेट करे हूँ, देख सकता हूँ अभी ये फेड अपन पीछे, ये इधर का, ये हो जाथे 2 दिन में बराबर हो जी, अगर गलत कटे भी होही तो। बाकी मैं तो एकदम अच्छा काट लेता हूँ इसे। मार्केट से मैं का का लाऊँ, चश्मा, घड़ी वड़ी प्रीमियम वाला लाया हूँ अच्छा खासा, और मस्त ये देखो कैप वैप। तो अभी कलेक्शन आप मन ला दिखात हूँ। पापा के। ये पापा के चश्मा है, नो है, मोर बर हरे वो। दूसरा ले ला तू मन है, मोर बर हे वो। मोर कर नहीं हो, डेली पहिने बर हे वो। दिखा। नहीं मिला ये हा तुमन ला, बिल्कुल नहीं मिलने वाला। ये इतना अच्छा घड़ी लाया हूँ, देखा। खास नहीं, बता रे ला, देख तो ला। कत्ता को ये बता तो, कत्ता को हो? 400-500 की? 650 के हो? स्क्रैच की बात नहीं, लेकिन ये महंगा नहीं लगा थोड़ा सा? अरे, क्वालिटी देखना वो, अब ये भी महंगा है ना, ये भी सस्ता वाला नो। कौन सी कंपनी है? ये देखो, ये मन कैसे हड्डी ल खावत, छी, शरम नहीं आवत। अब ये देखो, और साथ खाए के बाद इहू आ गई। ये बेचारा ऐसे थाली में तो आवे नहीं, खाए के बाद ये मन छूट दे देथे तो आ जाथे। तो ये हमन खाना खाथन थोड़ा सा, तो एला खाथन प्याज लाई। मोर सब कपड़ा मन ला निकलवात हूँ, मतलब पूरा ल तो नहीं निकलवात हूँ, जतना ल दिखा सकूँ, बाकी बहुत अकन पड़े, इतना सारा कपड़ा हो गया मोर करा, तो आधा ल रख दे हूँ, जतना ल दिखा सकता हूँ ब्लॉग में आप मन ला उतना ल निकलवात हूँ, जमात हूँ, ओकर बाद आप मन ला कलेक्शन दिखाहा मैं। तब तक मोर माँ परेशान हो गया हाथ जमावत ले, ऐसे में छिदिर बिदिर में समझ नहीं आता, जम जी ओकर बाद अच्छा लगी। अभी मैं घर में ना उघरा रहिता हूँ, गर्मी में ज़्यादातर उघरा रहे में अच्छा लगथे। काबर भाभी ऊपर चल दे अपन रूम में, त वो रहिथे टी शर्ट पहने रहिता हूँ, और नहीं है तभी ऐसने रहिता हूँ घर में, तभी हूँ जब कलेक्शन दिखा फिर कपड़ा पहन के दिखा। भाई एक समय रहिस हमन एक एक ठो चीज़ बर तरसत रहन, अभी भी ऐसे नहीं है, बहुत पैसा वैसा नहीं है भाई, अभी भी मतलब थोड़ा थोड़ा इच्छा बना बना के ना कलेक्शन बनात जात हूँ मैं। जो मन रहिस हे शुरू से हमू मन ला, मोला भी लगा कि अच्छा अच्छा पहनो, अच्छा अच्छा कोई देखा होता, तो धीरे धीरे वैसी करत हूँ। अभी थोड़ा बहुत मोर कलेक्शन बने, आगे जाके मैं अउ अच्छा अच्छा चीज़ लाहा, अउ क्वालिटी वाला। अभी ना मैं का करें, पहले लोकल लोकल चीज़ लाऊँ, अब धीरे धीरे ना क्वालिटी ला अच्छा अच्छा करत जात हूँ, मतलब थोड़ा महंगा चीज़ जैसे घड़ी, परफ्यूम, थोड़ा महंगा महंगा चालू करत जात हूँ। आगे जाके अउ महंगा करहा क्वालिटी, जैसे पैसा आ जाही तो अभी आप मन ला दिखात हूँ जतना मोर करे हे। काबर कि बहुत झन पूछथे मोर से, मैसेज वैसेज में पूछथे, इंस्टा में, "भाई अपन आपके पास का का कलेक्शन है, का का पहनथा, वो सब ला दिखाओ एक ठो ब्लॉग बना के।" तो एकर सेती मैं बना के दिखाता हूँ आप मन ला। चलो मैं आप मन ला अपन कलेक्शन दिखाता हूँ। पहले आप मन ला जूता दिखाता हूँ मैं। हाँ, ये हरे मोर स्पोर्ट्स शूज। क्रिकेट खेलथंव या फिर जिम जाथंव, त ओमा पहिन के जाथंव। ये सब अइसने पड़े हवय अभी धूप म। एक अउ ये स्पोर्ट शूज, ये दिखत कि नहीं स्पोर्ट शूज, ये थोड़ा सा खराब हो गे, तेला नहीं पहिनत हंव। ये ब्लैक शूज, एला पहिन के जाथंव जिम विम या कहीं भी अच्छा पहिने बर। ये वाला गंदा हो गे हे। अउ ये वाला चप्पल हे मोर करा एक, एक ये चप्पल हे, अउ एक अच्छा वाला चप्पल हे, कहाँ गए ये मन नहीं। ये वाला चप्पल हे जो कि ये हवय थोड़ा महंगा, 550 के हरे, अउ एकर क्वालिटी भी अच्छा हवय, एकर क्वालिटी भी अच्छा हे। तो अउ जूता मन ला दिखात हंव। अरे मोर फॉर्मल में पहिने बर वाला जूता, अउ ये हरे, ये भी फॉर्मल में पहिनथे लॉन्ग शूज वाला, अउ ये हा कुर्ता उर्ता में पहिने वाला। अउ एक अउ बचे हे स्नीकर, जो मोर सबसे फेवरेट हरे। ये वाला हरे मोर मेन जूता, अभी थोड़ा गंदा पड़े हे, इसे लगा। ये देखो, ये हरे स्नीकर, माल धो देवे तो थोड़ा गंदा हो गया, साफ में क्या लगथे। तो ये मोला अच्छा लगथे, ये भी थोड़ा महंगा वाला हे, क्वालिटी वाला। तो चलो मैं आप मन ला अपन कलेक्शन दिखाता हूँ। हाँ, लेकिन मैं पहले ही बता देता हूँ कि जितना भी कलेक्शन दिखाता हूँ, ये सिर्फ मोर हे, भाई अउ पापा के अलग रखा हे। हालांकि एमा से कुछ कुछ ला कभी कभी भाई अउ पापा पहिन लेथे, एकदम रेयर एक आध ठन। अउ मैं भी उकर अलग कलेक्शन रखा हे, ओमा से एक आध ठो पहिन लेता हूँ। तो चलो अभी मैं का दिखाऊँ, जूता। तो एक काम करथन, नीचे शुरुआत करथन। जूता हो गया, अब जूता के बाद मोजा। मोजा देखो इतना सारा पड़े हे मोजा, एमा से कोई भी सब पहिनो अउ ओकर बाद चले जाओ। अउ मोजा पड़े छोई, जूता उता मन में रखा होही। तो ये मोजा हो गया। मोजा के बाद का आथे? जीन्स। तो जीन्स मोर कना हे, देखो बैगी हवय, सब कलर हे। सीधा दिखात हंव, ग्रे कलर हे अउ ये कलर हे अउ थोड़ा सा ये नॉर्मल ब्लैक हे, ये डार्क ब्लू हे अउ ये ब्लू हे। अउ एकर मन के एक एक ठो, मतलब दो तीन ठो हे मोर करा, ऐसीच ऐसीच कलर, थोड़ा चेंजेस हवय। तो सीधा बैगी के मैं सब कलर ला डरे हंव अउ कोई भी से टी शर्ट पहिनना रहिथे तो पहिनथंव। ये हो गए। अब एकर बाद हे, जिसे नीचे से ऊपर चालू करत हन, तो लोअर, लोअर भी मोर पास सब कलर के हे। सबसे पहली ब्लैक तो पहिनेच हंव, ब्लैक के बाद ये रेड हवय, रेड के बाद ये कलर हवय। ये तो भाई के, भाई के काबर ला ले, ये ह भाई के, ये मतलब दूसरा चीज हे। ये कलर हवय लोअर म, ओकर बाद ब्लू कलर हवय, ओकर बाद एक अउ लाइट कलर म हवय, अउ ओकर बाद ये प्योर ग्रे कलर। तो ये मोर लोअर हो गे इतना सारा। अउ चड्डा भी हवय, चड्डा भी पहिनथंव मैं, लोअर चड्डा मोला ज्यादा अच्छा लगथे। लोअर चड्डा, टी शर्ट हो गे, चड्डा ल का दिखाहां। अब एकर बाद पहुंचथन सीधा टी शर्ट में। तो सबसे पहले मैं दिखाता हूँ, जर्सी मन ला दिखा देता हूँ, काबर कि मोला क्रिकेट विकेट खेले के बहुत सारा शौक हे। तो ये अपने पास है रोनाल्डो की जर्सी, ये रोनाल्डो की जर्सी है। और रोनाल्डो की जर्सी के बाद ये इंडिया टीम वाला जर्सी, क्रिकेट के काम आथे, वीडियो भी बनाता हूँ तो मोर काम आथे। ओकर बाद ये भी क्रिकेट के जर्सी है मोर, और ये हरे आरसीबी के जर्सी मोर पास, तेला भी रख लेथन। और ये हवय खेलेच वाला, ये मोर जो खेले रहे ना अभी आईपीएल, जेमा छत्तीसगढ़ के जितना सुपरस्टार है, मन कुरैशी, दीपक भैया, दीपक साहू से लेके सब क्रिकेट खेले रहिस, ओमा गे रहे हम, तेकर हरे। और एक अउ हे ग्रीन कलर के, एमा हवय जो कि मोर मम्मी एमा डाल दे। और ये भी हा लोअर हरे, लोअर ला, ये पिंक कलर के लोअर, कहाँ के लोअर ला कति रखे हंव, एमा रखा हे ऐसे। हाँ, तो ये ग्रीन कलर के भी टी शर्ट हवय। एला मैं जर्सी की तरह पाकिस्तान के अगर कुछ कॉमेडी वीडियो बनाना रहिथे त यूज करथंव, त एमा रखथन। तो ये दोनों हो गए काम एकर, और एकर भी हो गए, एमन ला एती रखूं। अब मैं दिखाता हूँ टी शर्ट। तो ये देखो स्पोर्ट टी शर्ट इतना सारा है मोर पास, हर कलर की। ये देखो कितना सारा कलर है, ये स्पोर्ट टी शर्ट है, ये वाइट, वाइट, और ये हरे डाउन शोल्डर टी शर्ट हवय, ये हवय, और एक ग्रे कलर में है, ये सॉरी ग्रीन में है, एक ब्लैक में डाउन शोल्डर, और एक दो ठो पड़े शायद अंदर में, और सब ला का दिखा। और ये एक कत्था कलर में है, ये टी शर्ट हरे, पोलो टी शर्ट, और ये सब ला जींस में भी पहन सकथन। ये वाइट, ये वाइट भी क्रिकेट वाला हरे, मम्मी एमा डाल दे, जर्सी वाला हरे, मतलब जिसे क्रिकेट खेलथन, वाइट ड्रेस, टेस्ट वाला ड्रेस, तो ये जर्सी में जाही। ये देखो एमा भी हर कलर, ये देखो कितना सारा है। और ये वाला अब ना मैं कैसे करता हूँ, ये क्लासिक वाला कलर के कपड़ा लेता हूँ, पहली कलरफुल कलरफुल कुछ भी ले लूँ, अब ग्रे ब्राउन ऐसे मैं थोड़ा सा ये टाइप के लेता हूँ। तो ये हो गई। और शर्ट वर्ट ला नहीं दिखाऊँ, शर्ट तो हवय अंदर में, शर्ट मैं बहुत कम शर्ट पहनता हूँ वैसे, हवय चार पाँच ठो, बाकी ए मन के काम हो गए। अब मम्मी मोला गारी दिही। अब एकर बाद पहुँचथन अपन कुर्ता में। कुर्ता मोर पास ये ग्रीन कलर है और ये हवय गाय वाला है, मतलब गौ माता वाला, जेमा प्रिंट बने हवय। एक ये कलर, एक ऑरेंज है, एक ब्लैक है, ये एक पीला है और एक वाइट हवय। तो इतना सारा कुर्ता है मोर करा। और ये हवय मोर करा हाई नेक टी शर्ट, जो कि गला में यहाँ तक नहीं रहिथे, सर्दी में काम आथे। तो एक ब्लैक कलर में है और एक वाइट कलर में है, जो कि वाइट थोड़ा गंदा हो गया था, एकर यूज नहीं करो मैं। वीडियो वीडियो बनाना रहिथे त। अब एकर बाद पहुंचथन अपन हाफ टी शर्ट में। हाफ टी शर्ट बोले तो ऐसे जिम में जाथन तो पहनथन, नहीं तो बनियान टाइप के, जैसे कि ये हवय, ये कलर, ये कलर, एक नीला भी हवय, और एक बनियान हरे, जेला टी शर्ट के अंदर पहनथे, थोड़ा अच्छा वाला बनियान है, मतलब अच्छा कपड़ा पहनबे ना तो जो सिंगर विंगर मन, नहीं तो फॉरेनर सिंगर मन रहिथे ना, वो मन पहनथे, वैसे टाइप के है। और ओकर बाद ये हरे एडिडास वाला, ये क्वालिटी वाला अच्छा है, एला भाई ला रहिस ऐसे, लेकिन वो नहीं पहने, मोर बर ला रहिस। और ये मोर ये वाला टी शर्ट, तो ये सब मोला अच्छा लगथे। देखो, काबर वो लोअर चड्डा में ज्यादा अच्छा लगथे और जींस बहुत कम पहनता हूँ मैं, कहीं जाना है तो। और ये, तो ये खतम हो गए। अच्छा हाँ, बेल्ट बतात हूँ, बेल्ट ये हरे मोर मस्त डबल वाला, ये देख सकते हो, ए साइड ब्लैक हवय, ए साइड ब्राउन हरे। और ये बहुत महंगा हरे, 550, 600 के आसपास के रहिस हे, ले रहे हों त। अच्छा, एकर क्वालिटी भी जोरदार है, और एला 1.5 साल हो गए करीब। और जितना भी कपड़ा है ना, अब के मन है थोड़ा अच्छा क्वालिटी के, काबर कि पहली ऐसी लेत रहे। और एक और बेल्ट है, ये थोड़ा लो, मतलब ठीक के है, ये 250-300 के आसपास के। अब एकर बाद पहुंचथन सीधा अपन कैप की तरफ। कैप मोर पास कितना सारा है, देखो, एला तो आज लेके आया हूँ, ये पड़िस मोला 200 रुपए के, ठीक ठाक अच्छा क्वालिटी। और ओकर बाद ये हवय मोर पास आरसीबी के, वीडियो वीडियो बनात हूँ त, ये पहली के हवय, मैच वैच खेलत हूँ त। ओकर बाद ये वाला हरे, ये कलर भी जोरदार है, देख सकते हो इसे, तो ये वाला हवय। ओकर बाद ये ब्लू हवय, ये पुराना हरे, एकर क्वालिटी मन उतना अच्छा नहीं है। ये दोनों ब्लैक और ये टकलू वकलू हो रहे होता, जबरदस्ती ले ले रहे होता, ये सब है ना। और ओकर बाद ये हरे माइकल जैक्सन के वीडियो बनाया ना, मतलब गरबा में करे रहे हो कैरेक्टर, त ये टोपी ले रहे हो। और मोर पास वो भी हवय, अपरिचित के कपड़ा, क्रिस के कपड़ा, बहुत सारे जितना कैरेक्टर बने हो ना मैं, सबके कपड़ा परमानेंट लेके रखे रहे हूँ मैं। तो अभी भी हवय, अगर वीडियो बनाना रहिथे तो बनता हूँ, किराया से नहीं ले रहे हो। एकर बाद पहुंचथन हमन हा अपन ये तरफ, कलेक्शन बोले तो चश्मा, घड़ी वगैरह के और ईयरबड्स वाला। तो ये मोर पास ईयरफोन है और एक ये मोर पास एंड्रॉइड फोन है, सेकंड फोन, ये ला जो मैं रखता हूँ, काम रहिथे ना कुछ कुछ यूट्यूब या ये वो दुनियादारी या कुछ कुछ फोन, आईफोन में नहीं चले, ये वाला मोर आईफोन में नहीं चले ना कुछ कुछ चीज, तो एमा चलथे। तो ये मोर सेकंड फोन है। तो ये मैं ईयरफोन यूज करता हूँ, एमा वायर लगा देता हूँ, ये वाला देख सकते हो केबल, तो आईफोन में लग जाथे, एला निकालबे तो एंड्रॉइड में लग जाथे। मोर पास है तीन ईयरबड्स, ओमा से मोर ख्याल से ये वाला खराब हो गई, ये वाला वाइट है, और मैं बहुत कम यूज करता हूँ, ये वाला तो सही है। और ये बोट के हरे, ये तो मोला फेवरेट लगथे अगर कम यूज करता हूँ तो। ओकर बाद अपन चलते हैं घड़ी की ओर। घड़ी में मोर पास कितना सारा है, ये तो भाई की घड़ी है, ये दो तो भाई और पापा की घड़ी है। एमन ला एमा डाल देवत, एला हटा देथन साइड इसे। मोर घड़ी की तरफ बढ़थन तो ये सबसे पहले मैं ये सिल्वर वाला यूज करता हूँ। ये भी अच्छा है, मतलब बढ़िया है, तो अच्छा लगथे, क्लासिक त ले रहे हूँ एला मैं हा। ओकर बाद ये हवय मोर खैता वाला, खैता तो नहीं बोला हूँ, अच्छा है, मोर मम्मी दे रहिस हे बर्थडे में, वीडियो वही बनावत हे, तो एला पुराना भी हो जाथे तभो मैं पहनता हूँ। अभी मोर ख्याल से, हाँ चल ठीक ठीक, टाइम ठीक चलत। मोर ख्याल से पानी घुस गए रहिस, जिम गए रहूँ, पसीना पसीना ना, तेकर सेती तो एला मोर मम्मी दे रहिस हे नाम से पुराना भी हो गए, तभो एला मैं पहनता हूँ। अब ये हो गए मोर घड़ी। ओकर बाद एला लेके आया हूँ मैं अभी अभी, ये क्लासिक है और इतना अच्छा घड़ी लगत मोला, बहुत प्यारा लगिस एकर, अभी लेके आया हूँ, देख सकते हो। और ओकर बाद ये हरे महंगा वाला, एकर डिजाइन ला आप मन देख सकते हो, दिखत हे? ये देखो, ये देखो ये मन के अंदर ला, तो ये प्रीमियम वाला हरे, थोड़ा गोल्डन है, तो ये दोनों लाए हूँ अभी। और बाकी मोर कर चार ठो हो गया, वो पापा और भाई के हरे ओला हटा। तो ये सब हो गए मोर पास इतना सारा घड़ी। अब एकर बाद पहुंचथन ये परफ्यूम की तरफ बढ़थन। मोर पास एक तो फॉग वाला रहिस हे और एक दो ठो बॉडी स्प्रे रहिस नॉर्मल। मैं अभी तक के तो उतना परफ्यूम वर्फ्यूम के तरफ वो नहीं रहिस मोर अट्रैक्शन, लेकिन अब धीरे धीरे हो जाथे। एला काम चलाऊ लाए हूँ बेला विटा। अभी मोर इंटरेस्ट बढ़त जाता, अच्छा अच्छा परफ्यूम अब लात, जहाँ मैं कहीं भी जहाँ ना कहीं अच्छा मिल गया तो लाहाँ। अब ये काम चलाऊ रखे हूँ, काबर कि मोर करा ज्यादा यूज नहीं करत रहूँ, अब चालू करना, थोड़ा खुशबू उशबू देना चाहिए सेलिब्रिटी मन ला देना। तो ये मोर ये हो गए। अब बढ़थन चश्मा की ओर। तो सबसे पहले ये ट्रांसपेरेंट चश्मा हरे, ये वाला मोर, एला मैं बनवा रहे हूँ 1500 में। ये बिना पावर वाला है ना, दिखथे बस ऐसे, पावर वाला नो है। तो ये देख सकते हो ये। अब एकर बाद बढ़थन, ये हरे वो वाला चश्मा, गाड़ी वाड़ी चलाथन ना, त ये देखो गाड़ी वाड़ी एती ल हवा हवा मत जावे, हेलमेट के अंदर ये ला पहन के, नहीं तो कहीं जाथन, त ये वाला चश्मा हरे मोर। ओकर बाद ये मोर क्रिकेट वाला चश्मा हो गई, ये क्रिकेट वाला चश्मा, ये देखो। अब एकर बाद एक ये चश्मा हो गई, जेना ना पतला अच्छा दिखथे। अभिषेक शर्मा के खास मैं देख के ले हूँ एला, अभिषेक शर्मा हल्का सा थोड़ा सा मोटा पहनथे, बाकी ये अच्छा लगथे। जैसे कि एतिक फेड लुक हवय ना, तैसे कटे वाला आधा, त ओमा ये वाला मोर में अच्छा दिखत हे इस फोटो में, त एला मैं लेके आए हूँ। ओकर बाद हवय एकर फ्रेम मोला बहुत अच्छा लगिस हे, थोड़ा अच्छा लगत हे, त ये वाला चश्मा ला हूँ एक अउ। अउ ओकर बाद ये हवय मोर पिंक कलर के, पिंक नहीं तो भट्टा कलर एक आय, ये मोला थोड़ा अच्छा लगिस, ये वाला थोड़ा सस्ता है, बाकी अच्छा लगिस, त ये वाला ला हूँ, ये देखो। अउ मोर एक नंबर अउ ग्लास हवय, एक ठो वो वाला दिखात हूँ, मतलब पहनथव मैं, कांच के हवय। तो ये वाला चश्मा हरे मोला, जो कि अच्छा लगथे, भले दिखत नहीं होही अच्छा, लेकिन मोला ये पसंदीदा लगथे, काबर कि ये ग्लास है अउ ये जोरदार लगथे। तो ये सब ला झिल्ली में वापस पैक करके रखे लगही, मैं वीडियो बनाए के चक्कर में निकाल दे हूँ ये सब ला। मैं ऐसे कोई शेखी मारे बर वीडियो नहीं बनाता हूँ, ये बताता हूँ मैं। मोला कई झन मैसेज करथे, "भाई पूरा बताओ, आप मन का का चीज यूज करता हो?" ऐसे करके भी पूछथे। अब बहुत सारा चीज ला बता देंव, लेकिन एकदम एक एक ठो अभी बहुत सारा चीज है, ओला नहीं बता सकूँ। हाँ, माइक ला दिखा देता हूँ, DJI mic mini use करता हूँ। ये हरे DJI mic mini, आप मन जानत हो, ये आथे 14,000 में ले रहे हूँ मैं। हाँ, बाकी वीडियो बनाता हूँ तो का यूज करता हूँ बोलथे, ये DJI mic mini दिखत होही आप मन। ये देखो, दो ठो आथे एमा माइक, दो ठो है, पट ले गिर गे बाद। और जैसे कि अगर आप मन के टाइप सी केबल त एमा घुस जाथे, ये देखो, और नहीं है iOS के 14 तक के तो एमा हो जाथे ऐसे रिसीवर में। तो ये माइक हरे मोर, तब ये जितना अच्छा माइक रखबे उतना वॉइस के क्वालिटी आही। अब ये नहीं, ये मोर आइडिया नहीं है इसे कि हिल लगा के वीडियो बना देना रहिस, वो अच्छा वॉइस आती, लेकिन नहीं, आईफोन के कैमरा माइक इतना कैप्चर करथे, अगर रूम में बनात हो ना तो बहुत अच्छा वॉइस आथे व्लॉग पर। व्लॉग है ना चल जाती, जैसे दूर दूर जा जाके बनात हो ना तब भले नहीं चले, लेकिन व्लॉग ऐसे नॉर्मल बनाबे ना तो आईफोन के बहुत तगड़ा माइक है, बहुत दूर के कैप्चर करथे। मैं चाहता हूँ कि ये व्लॉग ला सब झन देख ले, लेकिन मोर दोस्त मन मत देखे। साले मन है ना मांगे ल चालू कर दिए, "एला दे तो भाई, एला दे तो।" एक दिन पहिनन दे ये कपड़ा ले, एक दिन पहिनन दे। हाँ, और कोट ला नहीं दिखाया, कोट भी हवे मोर पास एक दो ठो, बोले तो जैकेट वाला ऐसे कोट, एक ठो भाई के हरे ब्लैक कलर के, ओला मैं पहिनता हूँ ज्यादातर, और एक दो ठो मोर पास हवे ब्लू कलर के हवे, वो पड़े हवे, एक ब्लैक है, ब्लू हवे, लेकिन ओला मैं नहीं दिखाया हूँ। मोर पास हवे, देख सकते हो, इतना सारा चुन्नी भी है ना कुर्ता में पहिने वाला, एला मम्मी नहीं निकालिस हे। इतना सारा चुन्नी है, गरबा वाला है, गरबा में पहिने काम आथे। इहीच में ब्लैक कलर के अउ है, ये चुन्नी अलग, ये देखो, ये देखो, ये देखो। लड़की वाला वीडियो बनाता हूँ ना तो भी काम आथे मोर, तो इतना सारा चुन्नी हवे। और कुर्ता में भी काम आ जाथे, व्हाइट, ये, ये, ये। और ये मोर फॉर्मल पैंट हरे, ये कलर, ब्लैक कलर भी हवे, कहाँ चले गए पता नहीं। एक व्हाइट में है फॉर्मल, एक ब्लैक में है, और एक ब्राउन में है, तीन ठो फॉर्मल हवे। और मोला फॉर्मल जोरदार वाला सिलवाना है, अभी सिलवाहा मैं कुछ दिनों बाद, वो वाला पैरेलल वाला सिलवाना है थोड़ा, वो अच्छा लगथे काबर की। और शर्ट मन एती हवे, ये देखो, एक दो ठो ग्रे कलर, एक ठो ग्रे कलर है, एक ठो ब्लैक है, एक ठो व्हाइट है, और एक ठो बैगनी कलर है जोरदार वाला, और एक दो ठो चेक चेक हवे, मतलब छः सात ठो बस हवे, शर्ट ज़्यादा नहीं है। अच्छा अच्छा, वो भी क्वालिटी वाला है शर्ट, बहुत कम पहिनथों मैं, टी शर्ट ज़्यादा पहिनथों। तो सब दिखा देव मैं, हाँ, ओकर बाद मोर मम्मी ह जमात हवय दे, महूँ जमात हूँ साथ में। मोर मम्मी मोर ए नाम से हेल्प करथे, काबर कि मोर पैसा आथे तो मैं बहुत पैसा देथों मोर माँ ला ना, कुछ भी लेना रहिथे तो मैं जहाँ कितना पैसा देना? अरे पैसा कितना नहीं, जो भी सामान एल चाहिए रहिथे माँ ला, घर बर हो चाहे अपन बर, मोला बोलथे ना, तुरंत लाके देथों मैं। ए नाम से माँ ह मोर हर काम में हेल्प करथे। घर बर भी सामान चाहिए रहिथे, सुभाष ये चीज कमी है, तुरंत लाके देथों मैं। अउ अच्छा क्वालिटी वाला लाथों ना, वो लाथों कि नहीं? तेकरे से बहुत ज्यादा काम करत हन। तो ये सब ला थोड़ा मेहनत करत हे मोर मम्मी ह। ये वाला के वो कहाँ है? झिल्ली ह? वो हिम डाल देना, छोड़ना नहीं दिखत त इसने झिल्ली में स्क्रैच बस मत आवे। मोर मम्मी मोला बहुत बोलथे कि हाथ वाथ में ब्रेसलेट वेसलेट पहिने कर, चैन पहिन ले, चांदी वांदी के, सोना वोना के की। लेकिन मोला आज तक ना ब्रेसलेट के शौक, ना चूड़ा के शौक, ना चैन के शौक। मोर हमेशा पूरा हाथ पैर गला सब खाली रहिथे, सब खाली, मैं कुछ नहीं। बचपन में भले एक आध दो बार ब्रेसलेट ले ले रहे हूँ मैं, हाँ, शौक शौक में दूसरा ला देख के एक दिन पहिन के दोबारा फेंक दो, पहिनबे नहीं करत हे ना। भूख लगत हे शाम को, और मम्मी ला मैं बोलत हूँ सोयाबीन के बड़ी है, एला थोड़ा सा तवा में ऐसे भून दी, हल्का तेल में या बिना तेल के, और थोड़ा सा आलू वालू, प्याज व्याज, टमाटर थोड़ा सा ऐसे करके सोया के सॉस में डाल के दे दी, त खा ला। तो पापा का धर के आए इतना सारा? अरे वो नींबू नहीं। दोस्त हरे, देते 20। नींबू तो लेके आस ना? बेल तो मैं नहीं खाऊंगा, तुमन खाता हो। ये शरबत पीबे त अच्छा लगथे। मैं नहीं पियऊँ भैया, तुम दादा बनावे काबर की मैं नहीं पियत रहूँ, कड़वा लगे मोला। भले कतको कन रहा है, मैं नहीं पियऊँ। मैं आम लेके आते आधा चुमड़ी। का कर हत्ता सरल बांट दो आसपास। आधा चुमड़ी रहिस हे, चार पांच। अड़ोसी पर एक दू ठन रख के सब ला बांट दे। जल्दी बनावा, ये देखो आलू आलू तलत हवय। ये बन गे हवय, देख सकत हो, अब खाबो। एमा नमक वमक छिड़क थोड़ा। नहीं खा सका, थोड़ा सा मोला दे, अउ भाई वाला दे दे। अच्छा लगा। खाएगा तू? नहीं खाएगा? अभी हमन आए हन, हमर दोस्त हे यहाँ, जेकर शादी के बाद पहली बार घर आए हन हमन, तो चिकन पार्टी बर, मतलब हमन ला खाना खाए बर इनवाइट करे। तो चिकन बने आज, ये हरे मोर दोस्त बाला, अभी राजन भी आ। काय सब्जी हे बाला? हाँ, ये बेचारा शाकाहारी हे, तो ये एला खावत हे, अउ हमन चिकन खावत हन, ये देखो। तो खा के वो मजा आ गया। ये बाला के रूम हरे, देखो पढ़ाई लिखाई वाला छत्तीसगढ़ के मैप रखे, अभी भी कंपटीशन हे। ये बाला के रूम हरे, देखो मस्त। अब ये कर हमर भाभी जी, अब ये बाला याद करत धन्नी फोटो ला। वो तो याद है। हम लोग ये फोटो बनवा के बाला। हाँ, एआई से बनाए रहे, एआई से। पीछे बैकग्राउंड बना। हाँ, एआई से।